भाई बा हमारे संग तू गोला गावा तारा ब्यास हो के ढलास हो कि कहे कमल से हाथी तो पीटा तारे छाती कहे कमल से हाथी तो पीटा तारे छाती कहाँ जाई दुनिया भगवान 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 अरे जिया छी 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 फिर खार होता रहा लिखा कैसे गीत के भाव लागल कैसे हां एक्सप्रेस भाई अपन आप मत बुझियो हां लई से बात से मारम की तारा बतवासी धल ली हां हां ये भैया देखी एक दिन के बात था कि हमने के बॉम्बे मां म्यूजिक में केसट करावे खातिर जात रहनी जा हां हां एक्सप्रेस ट्रेन रहेगो हां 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 आके स्टेशन पर लागल हमारा दल के लोग कॉल के ब्याजी टिकट कटा लिहल जा हां एक और के गीत के भाव में सुनो एक्सप्रेस बेकार भाकवा फाट जाई रे मर्दावा चुप कि तहलो टिकट कटा के चढ़लो अरे पूछ बतिया खास बा ए बाबू तनो टिकट कटा लो हां हां जा लाइन लगाव लो हां अरे तहलो टिकट कटा के चढ़लो तहलो टिकट कटा के चढ़लो पूछ बतिया खास बा हम इस प्रेस पर सही चढ़ हमारा लोग पास बा हम इस प्रेस पर सही चढ़ हमारा लोग पास हम इस प्रेस पर सही चढ़ हमारा लोग पास बा हम इस प्रेस पर सही चढ़ हमारा लोग पास बा मंटू बाबा ट्रेनवा में एगो लेडीज रहले हाँ अगर इनका पर घुमा के कहल जावे एक्सप्रेस गाड़ी पर माल गाड़ी जन बैठा गाड़ी हमनी के सो जा तो इनको दल में एगो लड़की रहले और जैसे ट्रेनवा में एगो लड़की रहले ओही तरह इनका दलवा में एगो लड़की रहले आ इनका 6 गो समाजी कादर खान और कौन कौन खान इनके समाज में रहते हैं वही तरह वो लड़किया के संग 6 गो टीटी रहले ए दिनेश भैया एगो लड़की लेके घूमेले 6 गो टीटी रे एगो लड़की लेके घूमे लड़का लड्डू बनाओ एगो लड़की लेके घूमेले 6 गो टीटी रे एगो लड़की लेके घूमे 6 गो टीटी रे जे न टिकट लेके बैठे मारी बोलावे सीटी रे जे टिकट ना लेके बैठे मारी बोलावे सीटी रे एकर माने का भइल जे टिकट ना लेले रहला ओकरा का सीटी मार के ना बोलावेली हां उनका संगिया जन 6 गो रहले से गुंडावा एक्सप्रेस भाई तारा खाती कहता ओ लड़की के संग ट्रेन में जन दिया तू 6 गो टीटी लेके घूमत दिया अब पकड़ के कहां ले जाली बाय गुरु इसी में पकड़ के सीधा रूम पर जाली उहे जेल करवास बा हम इस प्रेस पर सही चढ़ हमारा लोग पास बा आओ आओ चढ़ जाओ आओ हम इस प्रेस पर सही चढ़ हमारा लोग पास बा हम इस प्रेस पर सही चढ़ हमारा लोग पास ड्राइवर सैया ड्राइवर राजा
वही देहाती हो तू कौनो इस प्रेस हो के देहात के लड़का के मन बिगड़ी न जा हवा मन करी तो हमें चैन पुलिस के तरह के रोक दे कब कब भीड़ हो जाला जगह न मिले सीट पर तब बाकी बलिया के लइका चढ़ जालो सो पीठ पर ई बतिया हमर समाजी लोग पूछत रहे के ब्याजी और नीचावा त इस पर सब में चढ़ले बा आदमी एकरा ऊपरो लोग चढ़ल बा हम कनी का करबा हाउसफुल चलतिया हां हाउसफुल चलतिया ऐसे लोग एकरा पीठी पर माने ऊपर चढ़ल बा आ कोई कमल से हाथी निका काट के मन उदास बा हम इस प्रेस पर सही चढ़ हमारा